ومن الجماعات المعاصرة التي خالفت سبيل أهل السنة في الدعوة جماعة التبليغ المسماة بجماعة الأحباب، جماعة خرافية بدعية يتحزب أفرادها على حزبهم ويأخذون البيعة من أتباعهم، وتوحيد العبادة الذي هو الغاية من بعث الرسل لا تدعو هذه الجماعة إليه، وكلمة التوحيد لا إله إلا الله تفسرها بغير ما دلت عليه. ورسل الله أيها المؤمنون ابتدأوا دعوتهم بتوحيد العبادة، فقالوا لقومهم أول ما قالوا اعبدوا الله ما لكم من إله غيره. وهذه الجماعة تترك سبيل الرسل في الدعوة، بل وربما عادت من يدعو إلى التوحيد جماعة لا تحذر من الشرك بل تنهى وتزجر عن ذلك، وتدع الناس ما هم عليه من خرافاتهم وبدعهم وتعلقهم بالقبور والأضرحة. والدعوة إلى الله في الإسلام دعوة على علم وبصيرة، وأفراد هذه الجماعة ليسوا كذلك، فإنهم يجهلون أصل الدين ويهملون أساس الملة، يؤسسون للخروج في سبيل الله لدعوة غير مستقيمة وبشباب غير مؤهلين، جماعة تبتدع طرقا في الدعوة ما أنزل الله بها من سلطان، كالتعبد لله بالخروج 3 أيام من كل شهر و40 يوما من كل عام و4 أشهر في العمر، وما فعل ذلك رسول الله صلى الله عليه وسلم ولا أصحابه رضي الله عنهم ولا التابعون لهم بإحسان. ونصلي على رسول الكريم أما بعد. آج سعودی عربیہ کے مسجدوں میں بہت سارے خطیبوں کا خطبہ سنا، جو وہاں کی حکومت نے یہ طے کیا تھا کہ تبلیغی جماعت کے خلاف آپ بیان کریں گے، اور ان کی 4 باتوں کو آپ خاص طور پر ذکر کریں گے۔ چنانچہ ان 4 باتوں پر سارے حضرات نے، اکثر حضرات نے، حرم میں تو دیکھتا ہوں نہیں ہوا لیکن اور جگہ پر خطبہ دیا گیا۔ تبلیغی جماعت کے بارے میں پہلی بات یہ کہی گئی کہ یہ بدعتی جماعت ہے، اس میں بدعات ہے۔ دوسری بات یہ کہی گئی کہ یہ تبلیغی جماعت یہ صوفی جماعت ہے، اور تیسری بات یہ کہی گئی کہ تبلیغی جماعت دہشت گردی کے پھیلنے کا دروازہ ہے، اور چوتھی بات یہ پوچھی گئی ہے کہ 3 چلہ اور 3 دن اور 1 چلہ اور 4 مہینے آپ کہاں سے لائے؟ یہ 4 باتیں انہوں نے ذکر کیا ہے۔ جواباً عرض ہے کہ تبلیغی جماعت کا جو عقیدہ ہے، ان کا عقیدہ وہی ہے جو اشرف علی تھانی رحمۃ اللہ علیہ کا ہے، جو شیخ زکریا رحمۃ اللہ علیہ کا ہے۔ ان کا عقیدہ کیا ہے؟ اگر آپ کو دیکھنا ہے تو ثمرۃ العقائد میری خود کی کتاب ہے، 350 عقیدے ہیں، ہر عقیدے کے لیے 10 آیت 10 حدیث لایا ہوں، صرف حدیث، قول صحابی قول تابعی نہیں لایا، اور سیاہ 6 سے صرف حدیث لایا ہوں، اور اس میں سارا ذکر کیا گیا ہے کہ ہمارا عقیدہ کیا ہے، ہم دیوبندیوں کا عقیدہ کیا ہے، تبلیغی جماعت کا عقیدہ کیا ہے، اس میں ذکر کیا گیا ہے۔ خاص طور پر قبر کے جا کر کے قبرستان پر ہم کیا کریں گے اور کیا نہیں کریں گے، وہ بھی ذکر ہے کہ وہاں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ زیارت قبور کرو، تو زیارت قبور ہمارے یہاں ہے، لیکن اہل قبر سے مانگنا جائز نہیں، اہل قبر سے سوال کرنا جائز نہیں، بلکہ اہل قبر کے لیے صرف استغفار کرنا اور دعا کرنا جائز ہے۔ یہ سارا ذکر کیا، اور سارے احادیث سے میں نے ذکر کیا ہے۔ کیسے بدعت ہو گئے تبلیغی جماعت والے؟ اس میں دوسری بات کہ یہ صوفی جماعت ہے۔ ہمارے یہاں بیعت کرنے کا سلسلہ ہے، کیونکہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے یہاں نے بیعت کی ہے، لیکن ایک تصوف میں صرف اتنا ہی پیری مریدی میں ہے جتنا کہ اس سے اصلاح ہوتا ہو، جیسے کہ شاگرد کی اصلاح ہوتی ہے استاد سے، بس اتنا ہی ہے۔ باقی کوئی وہمی چیز دے دے، پیر دے دے یا کوئی چیز دے دے، ایسا نہیں ہے، میں نے ثابت کیا اپنی کتاب کے اندر۔ تو تبلیغی جماعت
बिदात के अंदर बिल्कुल नहीं है, मैं बल्कि बिदात से बहुत दूर है, उनसे तो हजारों आदमी का, लाखों आदमी की इस्लाह हुई है। ऐसी जमात जिससे इस्लाह हुई हो लाखों आदमी का, पूरी दुनिया में फैले हुए हो, उसके बारे में सऊदी अरब में बाकायदा हुक्मनामा जारी करना और हुक्मनामा के साथ हर मस्जिद को उसके खिलाफ में बयान करवाना, ये बगैर हमारे अकायद को देखे हुए और हमारी चीज़ों को देखे हुए है। उन लोगों ने कुछ का हवाला दिया, मुफ्ती अब्दुल अजीज बिन बाज का और उसैमीन रहमतुल्लाह अलैह का, ये बुजुर्ग लोग हैं, लेकिन मेरा ख्याल है कि इन लोगों ने समरतुल अकायद नहीं देखी। ये लोग जमात में कभी गए नहीं, जमात तबलीग में बयान क्या होता है इसको गौर से इन्होंने नहीं सुना, बार बार जो सुना उसके बाद उन्होंने फतवा दे दिया। जमात तबलीग में तो इतनी एहतियात है कि 6 नंबर से ज़्यादा बात नहीं करने देते, सियासियात पर बात नहीं करने देते, अकीदे पर भी बात इसलिए नहीं करने देते, अकीदा हर एक का अलग अलग है, पता नहीं किसका क्या अकीदा, आपस में इख्तलाफ हो जाएगा। यहाँ तो हर किस्म के लोग आते हैं। जमात तबलीग में शवाफे भी है, मालिकी भी है, हम्बली भी है, दूसरे मसलक के लोग भी आते हैं, इसलिए अकीदे पर इन पर बहक वो ज़्यादा नहीं करते। वो तो सिर्फ ये कहते हैं कि आप दीनदार बन जाए, आप तहज्जुद गुजार बन जाए, आप अल्लाह के रसूल को, रसूल की बात मानने वाले बन जाए, इसकी वो तबलीग करते हैं, इसको वो समझाते हैं। बाकी अकीदे के बारे में या मसले के बारे में वो कहते हैं अपने अपने उलमा से पूछो। इतनी एहतियात वाली जमात पर इस तरह का इल्ज़ाम लगाना और इस तरह का बयान करवाना, मैं समझता हूँ कि ये अहले तबलीग पर बहुत बड़ा जुल्म। मैं खुद भी 3 दिन जाता हूँ, मैं बयान करता हूँ, मैं जाता हूँ हर 3 दिन में, देखता हूँ कि वो क्या करते हैं। बाकी ये सवाल कि 3 दिन चिल्ला कहाँ से लाया, भाई ये कोई हदीस से साबित नहीं किया उन्होंने, ये तो इतने दिनों में लोगों की इस्लाह हो जाती है, बस कुछ पल्ले पड़ जाता है इसलिए रखा है। जैसे चश्मा इम्तिहान रखा है, साल भर में बुखारी शरीफ पढ़ाना रखा है, साल भर में कुदूरी पढ़ाना रखा है, ऐसे ये 3 दिन और चिल्ला है, ये बात आपका कोई सुन्नत या फर्ज या वाजिब नहीं है, इसलिए ये सवाल भी उनका गलत है। बाकी ये रहा कि तबलीगी जमात दहशतगर्दी फैलने का दरवाज़ा है, ये बहुत बड़ा इल्ज़ाम है, बहुत बड़ा इल्ज़ाम है। तबलीगी जमात तो हमेशा दहशतगर्दी को रोकने वाली जमात होती है। कितने दहशतगर्दों को, या ये कहिए कि शराबी कबाबी को उन्होंने रोका और दीन पर लगाया, दरवाज़ा कैसे हो गया ये। हमारे यहाँ तो तफक्कुद होता है, चिल्ले में उस वक्त हम नहीं जाने देते हैं जब तक कि उसके सारे अहवाल को मालूम न कर लिया जाए। अगर उसको पता चल जाए कि किसी कौम का, किसी मजहब का या किसी मुल्क का खिलाफ ये बोलता है या सियासी तकरीर करता है, नहीं करने देते। 6 नंबर से ज्यादा वो तकरीर करे तो उनको हम करने ही नहीं देते। सियासी बहस, अकीदे की बहस, मसले की बहस नहीं करने देते। ये जमात तो इतनी मोहतात है कि मसला भी बयान करता है और हदीस भी बयान करता है, कहता बुजुर्गों से सुना है, ताकि कोई हदीस गलत ना हो जाए, बुजुर्गों से ये सुना है, बुजुर्ग ये फरमाते हैं, इतनी एहतियात करता है ये। इसलिए इन लोगों को चाहिए कि हमारे अकीदे को पहले जाना। अलबत्ता एक बात जरूर अर्ज कर दूं कि समरतुल अकायद में 350 अकीदे हैं और सिर्फ आयत सराहतुन्नस और हदीस 10 हदीस सराहतुन्नस है। इस पर किसी को एतराज करना है तो उसके लिए 2-3 शर्तें हैं। एक तो कोई आयत लाएंगे सराहतुन्नस, या हदीस लाएंगे सियासत की सराहतुन्नस, किसी का राय, किसी के कौल जिक्र नहीं करेंगे। 2 और तीसरी बात को मुबहम जुमला है अगर आयत का तो उसकी तफसीर अब्दुल्ला इब्न अब्बास से हो, क्योंकि मैंने यही किया है कि अब्दुल्ला इब्न अब्बास की तफसीर ली, बाकी किसी की तफसीर नहीं ली। तो इन शर्तों के साथ ये किताब लिखी गई है और देवबंदियों का और तबलीगी जमात वालों का ये किताब है और अकीदे के एक टेक्स्ट बुक गोया के है जो हमने पेश किया है। मैं फिर गुजारिश करूँगा अरब के खतीबों से, अरब के ज़िम्मेदारों से कि हमारे तबलीगी जमात के अकीदे के बारे में फिर दोबारा सोचें। वो अकीदा नहीं है जो आपने बयान करवाया है और जितना बड़ा इल्ज़ाम डाला है। मैं सिमरुद्दीन कासमी बोल रहा हूँ मानचेस्टर इंग्लैंड से। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। बड़े अदब के साथ हम गुजारिश कर रहे हैं, क्योंकि आप बड़े हैं, आप हरमैन के लोग हैं, इसलिए बड़ी अदब के साथ वहाँ के उलमा से, वहाँ के ज़िम्मेदारों से मैं अर्ज़ करता हूँ, और कोई गलती हुई है तो हमें माफ़ कर देना। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू।